आज हमर संग दे बर धन्यवाद। बताय ल चाहूँ कि डेव अउ हमन आप बर प्रार्थना करथन, हमर मितान अउ सहयोगी मन ह, जइसे सेवकाई के प्रार्थना दल करथे। फेर हर बरस हमन एक ठन खास दिन रखथन, जिहाँ हमर पूरे कर्मचारी दल के जे क्षेत्र में होय आपके चंगाई अउ पुनर्निर्माण के प्रार्थना करथन। कार्यक्रम में आगू हे, आप बर प्रार्थना करहूँ। फेर पहिली मैं आप ला अपन अभीचे दे होय कार्यक्रम दिखाय ल चाहूँ, संबंध के सुधार ऊपर, जेके हर बरस म आय वाले बिनती प्रार्थना में सबले आगू हवय। जरा एला देखव, चलो। पूरे पवित्र किताब ह संबंध के बारे म हे। ई हवय, जान तो मोर एक ठन पसंदीदा वचन, उम्मीद करथों दूसर के घलोक होही, ई मत्ती 23, ओमन यीशु ले पूछत रिहिस कि सबले महत्वपूर्ण आज्ञा कोन से हे, सबले प्रमुख आज्ञा। ते अपन परमेश्वर ला प्राण, तन, मन अउ ताकत ले मया करहू। दूसर आज्ञा वइसने घलोक हे, ओकर बराबर ते अपन पड़ोसी ले अपन जइसे मया करहू। अउ मोला कुछु बरस पहिली ये एहसास होइस कि पवित्र किताब संबंध के बारे म हे, परमेश्वर ले हमर संबंध, हमर संग ओकर संबंध, तीनों के संबंध के बारे म हे, ददा, लइका अउ पवित्र आत्मा, अउ उ संबंध में एकता के, ई दूसर ले हमर संबंध के बारे में। फेर मैं सोचथों, ज्यादातर लोग मन भूल जाथे कि पवित्र किताब हमन ला खुद से संबंध के बारे में सिखावत हे। कतेक बरस में मोला एकर पता चलिस अउ मोला पक्का यकीन हे कि दूसर ले ए सब ले बड़े कठिनाई अउ वजह ई हे कि हमन अपन भीतर खुद लड़थन। यदि आप खुद ल पसंद नहीं करथो, खुद ले सहमत नहीं हो, तो आप दूसर ले सहमत कैसे हो सकहू भाई? कभू नहीं हो सकथो। जी, शुरुआत बड़ी महत्वपूर्ण जगह मोर ख्याल ले संबंध में हमन ला एक बात समझे ल चाही कि कोनो भी चीज ला तूल दे ले पहिली हमन ला पूरा डहार ले सतर्क होए ल चाही। जानथो, अक्सर हमन ऐसे चीज मन ला तूल दे लगथन, जेकर असर आगू चल के हमर ऊपर कुछ नहीं पड़े वाले हवन। अउ अब लगथे कि बचपन में कैसे हरकत करतेंव अउ कैसे मैं हर बात ला छोट-छोट एकदम बेमानी बात ला तिल के ताड़ बना देत रहूं। अउ अब मैं वैसे नहीं करे ल सीख गे हूं। अउ अब मैं सबके साथ शांति ले संबंध स्थापित करना मैं सीख गे हूं पूरा तरह ले। जी, अउ परमेश्वर के सीख के छोट-छोट ज्ञान भरा बात हमर दिल म अउ बिल्कुल सही। हमर संबंध ला बदल देथे। त सवाल चले ठीक हे, जवाब देवत त शुरू करब। ई हे पहिली, ई सवाल ला भेजे हे सूजन क्राउली, लुइसियाना ले। हाँ। ई कहिथे, ओ संबंध ला कैसे सुधारे जाए, जेला दूसरा व्यक्ति मानथे नहीं हे कि कोनो गलती होए हे, मैं दूसरा इंसान ला कैसे माफ करब? खैर, सबले पहिली तो कोनो ला माफ करव, तो वैसे अपन ओकर बर नहीं करथन, हमन अपन बर करथन। मोर बर, मोर राय म ये बड़े सबक हे, इही हमन ला सीखना हे। दरअसल आगू बसंत म मोर किताब आवत हे, नाव हे खुद ऊपर उपकार करव अउ माफ करव। शायद कतेक बरस ले मैं सोचथंव, मैं तोला काबर माफ करंव या तोला काबर माफ करे ल चाही, ते तो ओकर लायक भी नहीं, ते तो नहीं मानथस कि ते गलती करे हस। फेर माफी सचमुच म मोर बर हे, ये परमेश्वर ले मोर संबंध बर हे, मोर दिल के शांति बर हे। संबंध सुधारे के जिहाँ तक बात हे, मतलब जाहिर हे कि दू इंसान संबंध ठीक करे ल चाहत हे, मतलब सिर्फ एक झन उस संबंध ला ठीक करे ल चाहत हे अउ दूसर ला परवाह घलोक नहीं हे, तब सुधार करे ल मुश्किल हे। फेर कभू कभार आप ला अपन हिस्सा के सही काम करे ल होही। भले ही एक ठन लंबा, लंबा, लंबा अरसा के बाद मिलेन, काफी लंबा, लंबा, लंबा अरसा के बाद यही प्रतिक्रिया, ये जानथव उ सब कुछ। मोर बर ई सीखे जरूरी रिहिस कि मैं सही प्रतिक्रिया पाए बर हरदम सही काम करत रहूं, जे सही हे उही करथंव, काबर कि प्रभु ले मोर से मया हे अउ परमेश्वर इही चाहत हे। गलातिया 6 म पवित्र किताब कहिथे, हमन भले ही काम म हियाब ना छोड़ेन, काबर यदि हमन ढीला ना हो, तो ठीक समय म कटनी काटबो। इंसान के परिपक्वता के स्तर के बारे में जे सुधार करे ल चाहत हे, मैं हमेशा कहे ल चाहूँ कि ज्यादा परिपक्व इंसान ऊ हे जे पहिली माफी मांगथे। उही लोग मन होही जे सही या गलत हे, एकर परवाह नइ करथे। ओमन ल सबले पहिली शांति के जरूरत हे। अब मैं नइ सुझावत हंव कि हमन दूसर के मर्जी के सामने शांति बर गिर पड़बो। कभी तो घलोक सही नइ होथे, कभू गलत के सामने घलोक खड़े होए ल पड़थे। फेर हमन ल लड़ाई चुन के समझे ल चाही कि ओमे से अइसे बखेड़ा खड़ा करेन ठीक होही कि नइ होही। ई सवाल घलो कुछ अइसे जावथे। कनेडिकन के कैथलीन के सवाल, ओहा पूछे हे, मोर पति के ड्रग लत ले मैं ओकर से तलाक लेयल चाहत हव। ऊ कतेक घाव सुधार घर ले निकलिस अउ मोर 16 बरस के टूरी ओला हरगिज नइ चाहथे। फेर की कोनो रद्दा हे? काबर कि ददा बेटी रिश्ता अहम हे। मैं ऊ दोनों के रिश्ता ला सुधारे ल चाहूँ। मोर राय हे, ऐसे हालत में एक ठन दाई या ददा ला करे ल त ई चाही, दूसर इंसान के बारे में बात करे ल में एहतियात बरते ल चाही, जैसे ई दाई ला ऊ ददा के चर्चा सावधानी ले करे ल चाही। जाहिर है, बेटी नाराज हे, शायद नाराज होए के कोनो वजह भी घलो होही। ओला माफ करे के महत्व ला समझाओ, ओकर खातिर ओला सिखाओ कि सिर्फ परमेश्वर ह आदमी मन ला बदल सकथे। ई घलोक सिखाओ कि हालांकि ओ ह ओला बड़ दुख दे हे, फेर उ खुद ले घलोक जरूरत ले ज्यादा दुखी हवय। सोचथव, कोनो नशा म दिखय, मोर ई मतलब नहीं कि ओकर कोनो जिम्मेदारी नहीं है, काबर कि बिल्कुल जिम्मेदारी है। फिर जिहाँ तक संबंध के सवाल है, हमन लोग मन ला बदल नहीं सकथन, अउ हमन ला ओकर बर जवाबदेह होए के जरूरत नो है, त हमर जवाब हमेशा होही मया। ई नहीं कि लोग मन आप ला रौंदत चले जाए अउ घाव घाव लगातार आप ला हमेशा दुख देत चले जाए। फिर यदि ददा कोनो संबंध रखे ल चाहत हे, तब बेटी बर ओला बनाए रखना अनमोल होही, काबर कि शायद उही एक ठन उम्मीद होए कि ओ कभो यीशु करा चल के आही। मोर अपन ददा संग मोर संबंध में वैसनेच होइस। जानथो, लगातार कतेक बरस तक उ मोर शोषण के बाद 40 बरस तक नहीं मानिस, कभो नहीं कहिस, "माफ कर देव।" ओहा नहीं कहिस कि मैं गलत करे हूँ। अउ यदि आप ओकर इंतजार में रहिथव, वैसे कुछु करे बर, हाँ। त जे आप हवव, तो आज हमन ओकर से मया करेन, ओकर बुढ़ापा में ओकर बर मदद के व्यवस्था करेन। भावनात्मक तौर पर उ मोर बर कोनो रोमांचक से चीज नहीं रहिस, फिर मैं जानत रहें परमेश्वर मोर से कहत हे, अउ ओकर परिणाम स्वरूप वैसे करे में बरस लग गे रहिस। ओह यीशु ला अपन उद्धारकर्ता स्वीकारिस अउ बपतिस्मा लिस, अउ 2-3 बरस आखिर में ओकर देखभाल करे हूँ मैं भाई। जी। ओ बदल गिस। ईश्वर ला ओकर मर्जी चलात हुए आपके इंतजार करत मैं फिर से कहूँ, काबर कि शायद कुछ लोग मन हे जेला सुने ल चाही। यदि आप परिपक्व मसीही बने ल चाहू, तब त शायद ओमे से एक झन होही जेला हमेशा पहली कदम उठाए ल पड़ही, अउ आप ला बखत ले बड़ पहली ले सही करे ल होए, जेकर से आप ला सही परिणाम मिले। जे सही है वैसनेच करो, अउ काबर कि ओकर परमेश्वर ला खुशी है, अउ परमेश्वर परिणाम ला खुदे ही देख लिही, आप ला जरूरत नहीं पड़ही कोई काम करे के। ठीक है, एक अउ सवाल है कैरोलिन के। कैरोलिन पूछथे, विश्वासघात अउ लबारी ले भरोसा टूट जाए ऊपर घलोक आप आगू कैसे बढ़ सकथव? अतका तो जाहिर है, एक ठन कठिन परिस्थिति है, परमेश्वर के अलावा काकर से संभव है, मैं नहीं जानत हूँ। जानत हूँ, मर्द मन में से अपन जिंदगी में काफी दुखी रहे हूँ। मोर ददा, मोर पहिला पति, अलग-अलग लोग मन के विश्वासघात, नकारना, दूसर औरत, ऐसे तमाम बात। जब मैं हा डेव ले बिहाव करें, तब उ समस्या नहीं रहिस। मैं अपन गुस्सा उतारत रहेंव, काबर कि मैं लताड़त रहेंव, जैसे उ ही बाकी लोग मन होय। मोला सुरता है, मैं ह एक दिन प्रभु ले कहेंव, मोर प्रार्थना समय ओकर ऊपर भरोसा रखे बर काबर कहिथस? मोला मर्द मन ह दुखी करे हे, ओकर ऊपर भरोसा कैसे कर लेन? मोला सुरता, प्रभु मोर दिल में कहिस, मैं ओकर ऊपर भरोसा रखे बर नहीं कहथों, मोर ऊपर रखे बर कहिथों। मैं उ महिला मन से ई वादा घलोक नहीं करथों कि ओला दुख नहीं होही, कोनो भी ऐसे वादा नहीं कर सके, काबर कि लोग मन लोग मन हे अउ ओमे घलोक गलती अउ कमी हे। यदि उ ओला अउ मौका देल चाहत हे, यदि उ एक ठन मौका चाहत हे, अउ मोला विश्वास हे उही ओला करेल चाही, जे कि मोर राय में सबले बने रद्दा होही, सुधारना हार माने से बने तरीका है। यदि वो ऐसे करे बर तैयार हवे, तब त ओला एकर ऊपर विचार करेल होही। जानथो, ई समझे के लायक त हव कि फेर से दुख हाथ आ सकथे, फेर वैसे होइस त परमेश्वर मोला चंगा कर दिही, अउ कम से कम ओला ई बात के तसल्ली होही कि ओ ह सबो कुछु ठीक करे बर हर तरह के प्रयास त कम से कम करिस, ताकि सब सही हो जाए। जी, ई जानत होए कि हमन अपन भरोसा कोनो इंसान के बजाय परमेश्वर में रखे हे, इंसान में नहीं। हाँ, बिल्कुल, आपके भरोसा परमेश्वर में होल चाही, जेकर से उ लोग मन ला व्यवस्थित करे। हमन जानथन कि सबके इच्छा आजाद होथे, परमेश्वर ला मना कर सकथन, जानथो। कभू भी मैं ह परमेश्वर ऊपर कोनो इंसान बर भरोसा रखे हूँ, अब ये बात समझ चुके हूँ कि उ ओला सही करे पर मजबूर नहीं कर सकथों, फेर ओकर ऊपर मोर भरोसा होए पर गारंटी है कि ओ मोर जरूर देखभाल करही। त चाहे भले ही कतेक घाव हमन ला चोट पहुँचे, परमेश्वर हमन ला चंगा करे बर हमेशा तैयार है। ई हे सिंथिया, इलिनॉय ले। हाल ही में ह दू ठन बहिनी मन के टूटे संबंध ला ठीक करें। आगू भविष्य में मैं ओला टिकाए कैसे रख सकथव? अउ ओला मजबूत बनाए रखे बर हमन ला का खास चीज करेल होही? सबले पहिली ओला ई त सोचेल चाही कि समस्या के शुरुआत कैसे होइस, ओला दूर करो। त होही संबंध म मैं ह जे बात सीखे हूँ, ओतेक सबो बात त ई कार्यक्रम म पूरे नहीं हो सकथे। फेर नंबर 1, ई समझेल चाही कि हमन सबो अलग हवन। हाँ, जी, सबो अलग हवन। कतेक बरस पहिली मैं ह व्यक्तित्व के बारे म किताब पढ़ेंव, फेर मैं ह जानेंव कि हर इंसान ला जन्म संग परमेश्वर के दे स्वभाव मिलथे, फेर उही स्वभाव के अनुसार अउ जे ओकर संग घटे हे, ओकर अनुसार ओकर व्यक्तित्व बन जाथे। बड़ अउ परिपक्व होके वो एक ठन व्यक्तित्व बनथे। एक ठन व्यक्तित्व ला बदले जा सकथे, ओमे सुधार हो सकथे, कमजोरी दूर हो सकथे, शांति ला बढ़ाया जा सकथे। फेर आप स्वभाव ला नहीं रोक सकथव। जानथव, मैं हमेशा आक्रामक अउ स्पष्टवादी रहूं, अउ मैं ह सीखे हूं कि बने सुलूक करना अउ लोग मन के परवाह करना। फेर यदि कोनो भी कुछु नहीं करथे, मैं हमेशा कुछु करहूं, जानथव, काबर कि मैं कुछु ऐसे हूं। खैर, कोनो अउ शायद उठ के खड़ा होना, शायद उ सबले बाद में सोचे अउ सबले पहली कहे, "चलो ये या उ करथन," काबर कि उ बस पाछू चले वाले मन से है, त ओला समझे ल चाही कैसे ओकर दुनों बहिनी ओकर से अलग है। उ फर्क के सम्मान जरूर रखो, फर्क के सम्मान करो अउ फर्क के मूल्य समझो, जे लोग मन में दिखथे। काबर कि अब समझ में आथे कि ददा रे, यदि डेव मोर से अलग नहीं होथे, तब मुसीबत खड़े हो जाथे। काबर कि कतेक घांव मैं तेज चलथों, तो मोला धीमा करथे। कभू जरा धीमा होथे, त मैं ओला तेज कर देथों। कभू कभार मैं कोनो सतंग आ जाथों या कोनो ऊपर दया दिखाए के मूड में नहीं होथों, तब उ बने भाषण दिही कि हमन ला ऐसे दया करे ल चाही। कभू कभार मैं ओकर से उही व्यवहार करथों, त हमन ला एक दूसर के डहार ओकर विशेष अंतर के घलोक जरूरत है। त मैं सोचथों, आप ला अपन बहिनी के फर्क के सम्मान करे बर सलाह दुहूं, ओकर सम्मान करो आप, अउ ओकर मूल्यवान होए बर जताए के हर कोशिश करो। सबो अनमोल होएल चाही भई, हमन सबो बेसकीमती बनल चाहथन अउ अपन प्रशंसा घलोक चाहथन अउ जानथन। शायद कतेक झन हमर गलती ला नजरअंदाज कर देथे, यदि हमन ओकर कदर करत रहेन अउ कतेक बरस तक सम्मान सच में करत रहेन, त वो हमर गलती ला जी। नजरअंदाज कर सकथे जे सबो के जरूरत है। हाँ, बिल्कुल, सबके जरूरत है। मोला यकीन है, लोग मन के संग चलना असंभव है, जब तक आपके परमेश्वर ले बने संबंध ना होए अउ ओकर से माफी मिले होए, अउ जब तक आप खुद संग रहल सीख नहीं जाथो, ओकर से जानथो, हमन सबो म कुछु ऐसे हे, उ हमन ला पसंद नहीं आथे, मतलब मोर म घलो कुछु है, जानथो। मैं सोचत रहूं, काश मैं अलग होतेंव, उ अलग रिहिस ईमानदारी ले। अब मैं वैसे नहीं करथों, काबर कि मोर म गहिरा समझ आ गे है कि जानथों, मैं प्रभु के रचना हों अउ मोर में कमी है, फेर मोर में शक्ति है, जेकर ऊपर मोला ध्यान लगाना है। मोला अपन पति या कोनो दूसर संग निभाए के पहली अपन संग निभाना है। मोर राय में हमर दर्शक मन बर ई जरूरी है। ई समझना, कोनो दूसर ले कोनो संबंध बनाए के शुरुआत करे ले पहली आप ला जाने ल होही, परमेश्वर ले मोर संबंध ठीक है, अउ नंबर 2, मोर संग मोर संबंध ठीक है। यदि आप खुद ला नकारथो या शर्मिंदा हो या हर बखत अपराध ले ग्रस्त या दोषी समझथो, ई सब आपसे बाहर निकलही दूसर के सामने चिड़चिड़ापन के रूप में। तेकर सेती ये बहुत अहम है। ई सवाल घलो कुछ अइसने हे। ई ऑस्ट्रिया के माइकल हे, जे कहिथे, ई एक ठन समस्या हे। ओ, माफ करो, ई हवे मिकाएला, अउ ई जरूरी तेकर सेती हे कि सवाल ओकर पति के बारे में हा। त मिकाएला पूछथे कि मोर समस्या हे मोर स्वभाव के सिर्फ मोर पति संग, अउ जीवन के कुछ विषय म, त मैं उ उत्तेजित पल मन में कइसे शांत रहव, जब उ नाराज करे वाले बात करथे? मैं सोचथों, मैं प्रार्थना करत होए परमेश्वर संग सोचों कि समस्या के जड़ का है, का सिर्फ वो अपन पति ऊपर नाराज होवत हे, कहूँ कोनो नाराजगी है, कोनो पुराना जख्म त खुले नहीं रह गिस, शायद कुछु है जेला निपटायल चाहे रिहिस, फेर आप निपटा नहीं पायो, कहूँ कुछु पुराना त नहीं छूटिस। जानथो, मोला खुद ही जाने ल पड़िस कि जब कभू मैं अपन ददा जैसे व्यक्तित्व के एती ओती होथों, तो ओकर गुस्सा मैं ओकर ऊपर उतारे लग जाथों, तो उहाँ पर वजह घलो जानथो, गुस्सा के परिणाम ले निपट सकना बने हे, फेर उ गुस्सा के जड़ तक पहुँचे बिना ओ मेर छुटकारा पाना कतई संभव नइ हे। हमर म आत्मनियंत्रण घलोक हे अउ हमन सीख सकथन। जानथो, गुस्सा के निरुपयोगिता अउ ओकर मूर्खता रिहिस अउ कइसे ओकर से कुछु नइ बदलथे, ओकर से समस्या बद ले बदतर होते चले जाथे। अउ जानथो, हमन खुद ऊपर नियंत्रण रखे ल सीखबो, खुद ले समझदारी के बात करत होए कि नाराज होना कतका नासमझी के बात होथे। हमेशा हमन नइ समझथन ये बात ला। यदि आप सचमुच ओला सुलझाए ल चाहत हो, तो ओकर बर आप ला ओकर जड़ खोजे ल पड़ही। बने सलाह हे। ठीक हे, ई एलनॉय के ब्रैंडा के सवाल हे। वो कहिथे, जे संबंध म बातचीत करे में बाधा आथे, ओमे सबले बने अउ मयारू तरीका पाछू बखत के चर्चा ला शुरुआत करे के का होही, जे कि गुस्सा जइसे रिहिस, फेर मुकाबला जइसे हरगिज न लगे? एक ठन बात जे मैं सीखे हूँ कि यदि मोला कोनो ऐसे से बात करना, जेला शुरू करे से पहले मैं जानता हूँ कि चिंगारी छूट जाही, पहली प्रार्थना करना है अउ सही बखत सुझाए म परमेश्वर के मदद मांगना है। बातचीत म समय अतेक जरूरी होथे कि शायद कोनो ध्यान भी ना देवय। जब कोनो तनाव म होए, त ओकर से आप बात नहीं करे ल चाहू या फिर बड़ थके होए, खासकर जब उ बड़ समस्या में उलझे होए है या ओला जोर के भूख लगे होए है, मतलब, ओ समय ये सलाह तो काम के है। कोनो से बात करना है तो सही बखत चुनना है बातचीत। मैं सोचता हूँ, आप ये पक्का कर लेव कि आप बस बात नहीं करथव, फिर सुने बर घलोक तैयार हो। मोला सुरता है, डेव ह एक घाव कहिस कि हमन बात नहीं करथन, अउ फेर कहिस, "नहीं, ते सही हो, बात नहीं होथे, ते ह कहो अउ मैं सुने।" तुम्हारे हिसाब ले यही बात करना है। डेव संग जीवन में एक अरसा गुजरिस, तब लगत रहिस कि हमन बात नहीं करथन, और तब मोला मोर समस्या मालूम होइस, मोर जीवन के जड़ म नकार रिहिस, अउ तब कुछु ऐसे होए लगतिस, यदि डेव अउ मैं कुछु बात करथन, जेला उ नहीं मानथे, फेर मैं ओकर सोच बदले के कोशिश में लग जातेंव। मोर बात नहीं मानतिस, त मैं नकारा फील करतेंव। और मैं सोचतेंव, मैं के हूँ, ओला मोर सोच ले अलग करना। मैं नहीं जानत रहेंव, तो उ मोर जैसे नहीं सोचथे, तब मोला बुरा लगतिस, अउ उ कहतिस, "मोला अपन राय बताए के आजादी होल चाही।" मैं कहत रहेंव कि मैं जानथों, फिर ओकर सोच बदले के कोशिश करतेंव। फिर उही सबले बड़े मौका हाथ लगिस, काबर कि मैं समझ गेंव कि मोर राय एक ठन बात है, मैं के हूँ दूसर बात। डेव मोर 12 ठन बात नहीं मानथे अउ फिर भी मया करथे। ई बस हमर राय में फर्क है भाई, अउ सच में सबो झन ला अपन राय ऊपर हक है। हमन ला सीखे ल होही कि हमन बिना कोनो के चाहे ओला देत ना चले जान। फिर आप कोनो के सच ला अपन जैसे नहीं बना सकथो, तो मोर राय है ओकर सम्मान, दूसर से बातचीत बर तैयार हो अउ सुनत होए ओकर मदद करो, कदर करो, एला जताओ कि ओला हमर से अलग सोचे के हक है, जेकर हमन कदर करथन। प्रार्थना पहली कर लेव, अपन बखत चुनो, परमेश्वर के सबो संभाले ऊपर भरोसा रखो पूरी तरह ले। जी, त कतका भी कठिन होए, फेर बातचीत करत रहना सबले बने संबंध के चाबी है। सामना करे बिना कभो बात नहीं बनथे, अउ कतका झन बर सामना करना बहुत खतरनाक चीज है। कोनो संग वैसे आसानी ले होथे, मैं त जल्दी ले ठीक करे ल चाहूँ एकदम। त मैं सही बखत मैं प्रार्थना करे अउ परमेश्वर द्वारा दिल मजबूत करे के इंतजार करे ल सीख लेल पड़िस। कोनो ला अतेक नफरत होही कि वो परमेश्वर द्वारा दे बखत ला घलोक चुक जाही अउ फेर उ ओला अपन बखत ले करे ल जाबो। त लगथे कि ओला सीखे के जरूरत है। ठीक है, गॉर्डन्सविले, वर्जीनिया ले ई पैट के सवाल हे। कोनो जगह ऊपर हमन कहथन कि अब संबंध ला ठीक नहीं कर सकथन, अब एकर ले हट जाना ठीक रहे। मोर राय में परमेश्वर ला उ देखायल चाही। मोला नहीं लगथे कि कोनो भी और ABC बता सकी कुछ संबंध होही जेकर बनना मुश्किल है। माफी दे दुहूँ, भूले ल चाहूँ अउ आगू बढ़ जाहूँ। माफ करे के मतलब बनायल नहीं होथे, कभो त उ स्वस्थ घलोक नहीं होथे, जानथो। अउ मोला ए मेर पक्का यकीन हे कि अउ मैं ह अपन जिंदगी के कुछु परिस्थिति ले पाछू 5 बरस म सीखे हौं, जीवन में सबके एक ठन मौसम होथे, शादी के अलावा। अउ जानथो कि कुछु संबंध, फेर कमाल है कि मोर जिंदगी में अतेक अकन लोग मन आइस, तब मैं हा सोचेंव, जब उ मोर जिंदगी म रहिस कि वो हमेशा रही। मैं मितान अउ सहकर्मी मन के बात करथौं, अउ ओला लगिस कि उ हमेशा रही, हमन संग दे के बात करेन, फेर नहीं, ओमन हमेशा नहीं रिहिस भई। मौसम खत्म हो गिस, जानथो, फेर समझ म आथे, ओकर कदर त करथन, दौर के कदर है, जब मोर जीवन म रहिस, फेर अब उ उहाँ नहीं है। ऐसे नहीं कि मोला उ सब सुरता है, फेर मैं उ संबंध बढ़ा नहीं सकथौं, तो बतायल हमेशा संभव नहीं होथे बनायल। कतेक घांव कोनो अपन हिस्सा पूरा नहीं करथे, जानथो, कतेक घांव परमेश्वर घलोक नहीं चाहथे कि आप लगे रहो, उ चाहे कि आप बढ़ो। या संबंध म असुरक्षा, यदि इंसान आप ला घाव घाव लगातार सिर्फ घाव घाव देवत हे, मैं नहीं सोचता परमेश्वर चाही हमन आगू बढ़ो, देखेन लोग मन कतका दर्द हमन ला देथे। दिल ला बचाए बर ज्ञान के जरूरत है, चतुराई के घलो। फेर परमेश्वर चमत्कारी है। ओ, है तो। कतेक घाव हमन ला उम्मीद रखे के घलोक जरूरत होई। त ई एक ठन बड़ मुख्य सवाल है, एकर जवाब शायद बड़े है। फेर मारिया जानल चाहथे, परमेश्वर ले अपन संबंध में हा कैसे सुधारब? परमेश्वर हमेशा सुधार चाहत हे, त आप बर एमे कुछु नइ करे ल पड़ही। बस आप ला परमेश्वर ला वइसे करे के खुलापन दे ल होही। आपके जनम ले पहिली उ जानत रिहिस कि आप का गलती करे वाले हव, अउ उ माफ करे बर तैयार हे। जब यीशु क्रूस ऊपर चढ़िस, त माफी के भुगतान हो गिस। अउ सच म आप ला बस ओला पाना हे, आप ला ओकर करा जाके कहिना हे, "प्रभु, मोला माफ करव।" उहाँ समझ आइस कि कोनो पाप नइ, जेला परमेश्वर माफ ना करे। अतका गहिरा कोनो गड्ढा नइ कि परमेश्वर ओमे से तोला निकाल ना सके। आप ला आज ही सुने ल होही, शुरुआत बर देर नइ होइस, आप ह बड़ अकन गलती नइ करे हव, आप परमेश्वर संग संबंध सुधारे ल चाहत हव, तो ये आप ला इही पल मिल सकथे, आप ला अउ इंतजार नइ करे ल होही। बस परमेश्वर ले आप ला माफी मांगे ल होही कि वो आप ऊपर दया करे, आप बर एक ठन नवा शुरुआत देवय। अब ई सिखावय कि कइसने आप सही रहो, कि आप घांव-घांव लगातार एकेच गड्ढा में ना गिरत रहो। दुनिया के सबले आसान काम हे परमेश्वर ले बनाना, बस आप पाय ल सीख जाओ। जानथो, हमन हमेशा कमाए लायक बने, खरीदे अउ बने हालत में रहे के कोशिश म लगे रहिथन, अउ एकर कृपा ले कुछु लेना देना नइ हे भई। परमेश्वर के कृपा बर हमन कभो भी ओ लायक नइ हो पाबो। अउ इही त विनम्रता हे, तुम्हर करा आए हव प्रभु, दुनिया के सबले बड़े मुसीबत में हव, मैं माफ करे लायक नइ हूँ, पता नहीं आप मोला कइसे माफ करहू, फेर आप करहू, आपके ई वचन ऊपर मोला पूरा विश्वास हे। ले के मतलब प्रयास अउ संघर्ष के जरिए पाना, पाए के मतलब संग्राहक बन जाओ अउ बस ग्रहण करो जे कुछु दे जाथे आप ला। त एला हमर जिम्मेदारी नहीं माने ल चाही। नहीं हे, उ हमर काम नो हे, परमेश्वर के हे, जे करे ल चाही ओहा कर दे हे। हमन ला ओहा दिस एक ठन नवा शुरुआत, एक ठन नवा मौका, पूरा क्षमादान। बिल्कुल। उम्मीद हे जे आज आप ह सुने वो काम आही आपके कुछ अपन संबंध के चुनौती मन से निपटे में। आज मैं आपके जरूरत बर प्रार्थना जरूर करहूँ, अउ मोर करा इहाँ कोनो प्रार्थना बिनती हे, उ सब प्रतिनिधित्व करथे उ हजार अउ हजार ले ज्यादा जे हमन ला मिले हे, अउ मैं बस ओमे से तीन ठन पढ़े ल चाहूँ आप ला देखाए बर दरद के उ गहराई ला जे लोग मन के जिंदगी म हे। फेर ई सुसमाचार घलोक बांटे ल चाहूँ कि हमर प्रार्थना ऊपर परमेश्वर हमेशा रोकथे अउ चीज मन ह बदले ल लगथे। प्रार्थना एक ठन शक्तिशाली अउ शक्तिशाली चीज हे। ई बड़ जरूरी हे कि हमन एक दूसर बर प्रार्थना करेन, अउ अइसने एक दिन जब हमन संग आथन अउ जुड़ के प्रार्थना करे के कोशिश करथन, त विश्वास हे कि आश्चर्यकारी चीज मन हो सकथे। मैं हमेशा सोचे ल चाहत हौं कि पवित्र किताब कहिथे, धर्मी जन के प्रार्थना के प्रभाव ले कुछु भी हो सकथे। अब एकर मतलब ई नहीं कि धार्मिक इंसान सबो कुछु सही करथे। यीशु के लहू के जरिए हमन परमेश्वर संग खड़े हवन, त हमन आज आसन करा आ सकथन अउ प्रार्थना कर सकथन। एक धार्मिक पुरुष अउ धार्मिक महिला के जैसे मोर संग प्रार्थना करो, मोर संग घलोक करो। प्रार्थना करे से परिस्थिति बदले के आश्चर्यजनक चीज हो सकथे। अब इहाँ देखो, मोर करा हे मैक्स के एक ठन चिट्ठी। मैक्स बर प्रार्थना करो, ओकर दिल म नकारा बात छुपे होए हे। ओकर ददा ह ओकर जिंदगी के हिस्सा बने के कोशिश नहीं करिस। मैक्स 14 बरस के हे अउ अपन ददा से जुड़े बर वो कुछु भी करही। प्रार्थना करहूँ कि कभो वइसनेच होए। ओकर दरद देख के दिल ह टूट लगथे। ददा दाई बर कतका मुश्किल होथे बच्चा के तकलीफ देख के, जे होए ल चाही, खासकर वइसने ना कर पाए बर। परमेश्वर के कृपा ले कभो नइ खटकथे, काबर कि हमर कमी परमेश्वर ह आराम ले पूरा कर देथे। सुरता रखो, परमेश्वर ले सबो कुछु संभव हवे। परमेश्वर संग हे, तेकर सेती नाउम्मीदी बिल्कुल नइ हे। ओकर से हर बात संभव हे। मोर 20 बरस के टूरी ह संघर्ष करथे, वो अपन ददा या मोर ले नइ बोलथे। हमर नीचू के भुइयां ह खटक गिस, हमर घर लड़ाई के मैदान हे। ये लगभग 6 महीना ले चलथे अउ हमन सहन नइ कर सकथन। समझ नइ आथे का करेन, हमन ला शांति चाही। प्रार्थना करथन कि परमेश्वर ओला रद्दा देखाही। कभो-कभो परमेश्वर रद्दा देखाथे, कभो हमन ला कुछु नइ करे बर कहिथे अउ खुद सबो कुछु करथे, फेर हमन ला परमेश्वर के सुने ल होही। एक ठन अउ, मोर बिहाव ला बचाय ल होही, मया नइ मिलथे, कहूँ ऊ विश्वासघात त नइ करथे। मोला मोर पति वापिस चाही। परमेश्वर ले प्रार्थना करथौं कि ऊ मोला ओकर अपेक्षा अनुसार पत्नी बनाए, फेर मैं दुखी हौं अउ चिंतित घलोक। ईमानदारी ले कहूँ, ई लोग मन के जिंदगी म दर्द के जरा से प्रतिनिधित्व करथे। जानथो, कतेक झन आज कार्यक्रम ला देखथे, फेर आप ह प्रार्थना बिनती नइ भेजेव अउ सोचत हेहू, मैं घलोक अतेक दुखी हंव। आप जानथो का, आप ला अभीच शामिल करे जाही। अब मैं प्रार्थना शुरू करत हंव। चलो, तैयार हो जा। पिता, हम यीशु के नांव ले आप करा आए हवन। प्रभु, आपके शुक्रिया के सबो जरूरत आप तक पहुंच सकथे। जानथो, हमर सबो जरूरत पूछे से पहिली, फेर आप कहू, तेहा पूछे नहीं तो कैसे मिलही? त पूछथन हमन। उ सबो प्रार्थना बिनती के प्रार्थना अउ ओकर प्रतिनिधित्व करे वाले हजार मन के करथे। अउ प्रभु, देखो, हर जरूरत के अउ प्रार्थना करथन कि कतेक आपके कृपा अउ दया ले आप सबो परिस्थिति मन ला बदल दुहू। मैं प्रार्थना करथंव प्रभु कि वइसने करत समय आप ज्यादा कृपा दिहू, शक्ति दिहू, ऊर्जा अउ समता उ लोग मन ला जेमन ह बिनती भेजे हे, अउ ओला ए घलोक बताहू कि ओला का करना है अउ का नइ करना है। अउ फेर ओहा कुछु ज्यादा देर तक सहन करे ल पड़े प्रभु, त मैं प्रार्थना करथंव कि वइसे कर पाए बर कृपा घलोक दिही। आपके धन्यवाद ददा कि आप ह आज हमर प्रार्थना सुनेन अउ हमर जरूरत पक्का पूरा हो जाही यीशु के नांव ले। आमीन, आमीन। अब चाहूं कि अभी ले आप कहो, परमेश्वर ह स्थिति ऊपर लगे हे, चाहे वो जो होए, भले ही बच्चा होए, बिहाव या जे भी। ये कहे के बजाय मोर बिहाव नहीं बचे, कहो परमेश्वर मोर बिहाव बचाही। झन कहो लइका बर उम्मीद नहीं है, कहो परमेश्वर लइका ला देखथे। हमन बस प्रार्थना के बाद कहन कि परमेश्वर देखथे, हमन जानथन कि वो हमर समय सारणी के अनुसार नहीं चलथे। फेर सिर्फ हमन ला कोनो बदलाव दिखत हे या महसूस नहीं होथे, एकर ये मतलब नहीं कि परमेश्वर काम नहीं करथे। त आप कहत रहो, परमेश्वर मोर जिंदगी ला देखत हे अउ ऊ काम करत हे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।